काकर शादी कार्ड हे? कहाँ मांगे हे? तेल कब हे? मड़वा कब हे? बारात कब जात हे? शादी इही महीना हे का? कब हे शादी के डेट, बता ना। कार्ड ला पताय बर दे हंव, मत देख। बाबू, तो काकर शादी कार्ड आए हे? देख ना तबे काकर कार्ड हे ते। पूरा कोरा कार्ड ला दे दे गा, हमर शादी नहीं तो काकर शादी में जाबो हम इसने में? देख तो। साले बड़े अंदर ला खोल के देख। हाँ, हाँ, हाँ। तुम गधा हो रे। काकर फोन आत हे? हेलो। कैसे बे? कैसे हस रे? का रे बे करत हस बे? तमीज से बात कर साले, कोन हस? वाह, साले भुला गेस मोला? तोर बचपन के संगवारी हरों रे, भकानंद। अबे भकानंद ते हा? हाँ। तेरे साले कतना दिन बात करत हंव तोर संग, गौ रे। नंबर कहाँ मिल गे बे तोला मोर रे? ए, का बताओं मैं, एती तेती तो नंबर जुगाड़े हंव, तो नंबर घलो नहीं रहिस मोर करा। अरे, अच्छा लगे साथ। अरे, ते तो भैया नौकरी लगी तन के तन भाग के आज कतना दिन में आत हस साले। नौकरी वोकरी छोड़ ना यार, ते हा संगवारी हस, मिल के का, अउ का चाहिए तोला? हाँ। अउ लोग लइका मन सब बने बने हे नी? अरे, लोग लइका मन सब बढ़िया हे जी, मोर तो दू तीन टुरा मन तो हवे साला, बड़ उतरिस का, का बताओं तोला। तुम्हार घर के मन सब बने जी? हाँ, हाँ, अरे, मोरो घर दो झन हे, एक झन नोनी हे अउ एक झन गुड्डू हे गा। अरे, हाँ। बढ़िया हे भाई। अउ हाँ, सुन ना। हाँ। एक आध झन लड़का वड़का देख ना मोर नोनी बर। मैं कहाँ खोज डारों जी? अच्छा सुन ना। हाँ। ये दोस्ती ला रिश्तेदारी में बदल देन का? अरे, कैसे बात करथो जी तुमन ह? वाह, मैंने तो कहा था। हाँ, अरे यार, ते कैसे कहत हस, ते कहाँ भैया नौकरी वाला हो, हमन साले गरीब किसान जी। अरे छोड़ ना नौकरी वोकरी यार, ते हा। नहीं, शादी हो जी, संगवारी के संगवारी रबो, समधिन के समधिन बन जाबो गा। हाँ, है नी? अरे यार। हाँ? अच्छा सुन, एक काम करथन। हाँ, हाँ। मैं ह काली तोर घर आत हूँ। हाँ, हाँ। तोर गुड्डू घलो देख लुहूँ। हाँ। अउ तोरो से मिलना हो जी। है कि नहीं? हाँ, जैसने ते कबे कर। हाँ, तुरंत पसंद आ जी तो तुरंत शादी होही भाई। हाँ। ले ना, ले ना, मैं लइका वाला समधिन बता तो बनना अच्छे गा, संगवारी था बन हमन हा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। है नहीं? हाँ, हाँ। चल ठीक है, तब मैं काली आत हूँ। हाँ, हाँ, ठीक। हाँ, हाँ, हाँ। अरे घुंघरू, ए बिड़ू, एती आ रे, जल्दी आ रे, सबो कहियो। बेटा। हाँ बाबू। अरे मोर बचपन के संगवारी हे भकानंद करके, वो ह अब्बड़ दूरिहा में अभी नौकरी वोकरी करत हे, अच्छा नौकरी में हवे। हाँ सर। अबे सुनत रह ते ध्यान से। हाँ, मोर भकानंद एक झन संगवारी हवे, त वो ह काली अवइया हवे, अउ ओकर एक झन टूरी हवे। अबे नौकरी वाला हे रे, नौकरी वाला, समझा तो बात ला। शादी करना हे नहीं तोला? हाँ, तुमन करहू त काबर नहीं करहूँ। हाँ, बिड़ू ते हा? अपन तो पंगवाने के लिए कब से रेडी हे बाप। हाँ, अपन तो कर लेगा। हाँ, हाँ, घुंघरू? मोर नहीं बोल नहीं करा। उसको छोड़ो ना, कल अपन रेडी हे ना। ये साले हे तो। हाँ, तो काली अवइया हवे। अउ वो अही ना, तो अच्छा से तुमन ला इम्प्रेस करना, अच्छा से पटाना हे तुमन ला, तब ओकर बेटी संग तुम्हार शादी के हो जाही, ठीक है? तो तुमन ला अच्छा से रहना हे। अउ साले बात बात ला बिगाड़ू नहीं, इतना मारे मारूँ तुम्हार दोनों कोई ला। हाँ, वो साले बात बात ला मत बिगाड़ दू, दिमाग खराब। पिछले साल के तरह उधर जा रहे हैं ना, तो कैसे बिगाड़े, कैसे रे बिड़ू ते हा? वो पुराने बात है अंकल। साले इधर बिगाड़ने उगाड़ने कोई ला नहीं है, शादी एक आध झन के कर दो तो बने लागे मोला, ठीक है? हाँ, मैं तो नहीं बिगाड़ूँ भाई, बिल्कुल। हाँ, काली कुछ नहीं बिगाड़ना चाहिए, तुमन किसनो करो, लेकिन ओला तो इम्प्रेस करो, तोर ससुर बनाना हे ओला। संगवारी के संगवारी रिश्तेदारी में बदल जाबो कहाथे तो बढ़िया बात है भाई, है नहीं? ले जाओ, चलो, चलो। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, अंकल। ओए। आ ना इधर, आ थोड़ा से। आ ना रे बाबा। हाँ, लेकर बा, बुला, बुला। का होगे बिड़ू? देख बिड़ू, अपनों के इस साल पंगवाना मांगता, तो अपन को ना इस साल पंगवाना मांगता, मतलब मांगता, तो बीच में ना तू टांग मत अड़ा रे बाप, अपन को शादी करना मांगता है। वाह, बाबू तो बोले हे, जेला पसंद करही ओकरे साथ शादी होही करके। अउ देख ले, वो मोला पसंद करही रे। ऐसे कैसे तेरे को पसंद करेगा? अपन हीरो है, अपन मुंबई में कितना साल ठकता। अरे चल ना, तोरा चल ना, तोरा पसंद कर। ए, हटा ना। अपन इस साल पंगवाएगा, मतलब पंगवाएगा। पंगवाने के वास्ते अपन कुछ भी करेगा, टोनही मांगता अपने को। ओम अलख निरंजन, बाबा माखन मांगन मंजन, काकर काकर दाई के डौका। बाबा प्रणाम। खुश रहो, खुश रहो। अरे बाबा, प्रणाम कहाथों गा, प्रणाम, प्रणाम। हाँ, बोलो, बोलो। काला खोलो? अरे, जो प्रॉब्लम हे, ओला बोलो। जहाँ प्रॉब्लम हे, वहाँ खोलो। तो ये दे, ये तो फोसकी असन होवा नानी। अबे, सब ला खोला थे। प्रॉब्लम का आता? भाग जा, दिमाग खराब मत करते हैं। साल कहाँ कहाँ साल। बाबा, बाबा, मैं पाँव परत, बाबा, प्रणाम बाबा। बाबा, मोर उद्धार कर, मैं भारी मुसीबत में होते, कुछ करबे तब बनी बाबा। अरे, इतना होते तो मत करते हैं। अरे, तो मोर पास आस, मोर शरण में आते, कोई चीज की चिंता नहीं होना चाहिए बाबू रे। बता, का करो तर बता। अरे, का बताऊँ बाबा? अच्छा, तो ऐसे बात है रे। ये ले मोहनी दवाई, एला घोर के पिया देबे। वो कोई भी आदमी रह, तोर वश में हो जाए, तो पसंद करी हमेशा, पक्का। धन्यवाद बाबा, बहुत बहुत धन्यवाद। जा। हाँ, अलख निरंजन बाबा माखुर मांगे ना भुंजन। क्या बाबा बेड़ू, कैसा रे बाप? मतलब बोले तो प्रणाम बोल रही ला। देख बाबा बेड़ू, अपने को ना आपका हेल्प मांगता है इस साल। अपने को मांगता मतलब मांगता, अपने को पंगवाना चाहिए मांगता, अपने को टोनी चाहिए मतलब चाहिए। अच्छा, कुछ नहीं हो सके तो, और बिल्कुल कुछ नहीं हो सके। का कहा था, बता ना, मैं सब वही भाई और करा करते हैं। देख बड़े बाबा, अपने को कुछ भी करना मांगता, इधर का उधर करो, लेकिन अपने को इस साल पंगवाना मांगता, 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 मांगता रे बा। त तोला कुछ नहीं करना है, अच्छा अच्छा मीठा मीठा बात कर, बोला अपन वश में लावे, फिर तोर काम हो जाए, कोई बात नहीं, ठीक है? ये बहुवचन तोर बर है, ठीक है? अरे बाबा, ऐसा कुछ करो ना जिससे अपन को कुछ करना ना पड़े और अपन को काम भी बन जाए, अपने को पंगवाना से मांगता, बोले ना। अरे ऐसे कैसे हो जाए यार? ऐसे कैसे नहीं होही? होही, होना पड़ी, काबर नहीं होही? हाँ तो बाबू, ते आप ध्यान से सुन, अभी तो चुपचाप घर जा, तोर प्रॉब्लम मोर प्रॉब्लम है, अब मैं ओला हल करके ही रहूँ, समझ गए? अभी घर जा, निश्चिंत सुत, कल तो सास ससुर रही, उतना समय तक मैं तोर घर में पहुँचात हूँ, बस ते मोर इंतजार करबे, ओकर जाए से पहली, ओकर मन का जाए से पहली ते मोर इंतजार करबे, मैं हाँ तोर बर दवाई दूँ, ऐसे जादू मंत्र लाहूँ, तो ओकर का पूरा खानदान पट जाए, ठीक है? ठीक है, ठीक है, अपन वेट करेगा रे बाप, देखना इतना पैसा ले नहीं तो बाबा तेरा वाट लगा देगा अपन, ठीक है, जल्दी आना। हाँ, अभी जाते बेटा। ओम अलख निरंजन बाबा माखुर मांगे ना भुंजन का दाई की डौका। देखो साले, इधर ही ना तुम्हारा बात बात बिगाड़ो ना, तब बताऊँ तुम्हारा उठा उठा के चारों घर में नहीं रहन दूँ तुम्हारा। दिमाग खराब। अरे ओकर टेंशन मत लेना बाबू, ते मोर ऊपर छोड़ दे वाला। देख लेबो, मोहिच ला पसंद करही, मैं तोला अपन ससुर बना के रख, देख लेबे पक्का। अरे टेंशन तो तेरे को लेना पड़ेगा, देख लेना, अपन तो दामाद बनेगा, मतलब बनेगा, सब मंगवाना च मांगता अपने को। वाह रे। हवो का गा सगा मन हा? आगे सन लागत है, रुको। अबे मोला पसंद करही देखबे, एक बार में भक्कम पटाहूं वाला देखबे। अरे तू नहीं, अपन बना के देख लेना, अपन इतना स्मार्ट है, देख रहे अपन की स्टाइल कैसा है रे बाप। अरे भगवान भाई, अरे, एको कन कोई तकलीफ नहीं होइसे। अब्बड़ दिन बाद देखो, अरे, ये भूल जाते। अरे, कैसे कर रहे हैं? तुम्हारे लिए सरकारी नौकरी वालों की बात है। फिर वही बोल देते थे, सरकारी नौकरी। ए, इतना जवानी का सारा दिन डॉक्टर। ये कौन है क्या? ये गुड्डू है क्या? हाँ, एक झन नोनी है, एक झन गुड्डू है। हाँ, रुको। हाँ। अरे, बिड़ू, ए घुंघरू, चाय पानी ले आओ रे। हाव, हाव, हाव। जा रे साला, अपन बाबा को बुला नहीं रहा है। ओम अलख निरंजन बाबा माखुर मांगे ना भंजन। क्या बाबा बुड़ू, काय कितना लेट करीला, अभी कितना टाइम से वेट करीला तेरा। ठीक है, बहुत तो धर कर बेटा, मैं आ गया हूँ ना। हाँ, हाँ, बैठना बाबा, बैठना हो ना। हाँ, ठीक है, बैठ, बैठ, बैठ। ते बाबू रे, ये देखा था, ये ऐसे चीज है रे, अगर एक ठो ते लगाबे और एक ठो मैं लगाऊं, पकड़। एला ऐसे लगाहूँ ना, तो जैसने मैं करूँ, वैसने तहू कर डारबे। फिर का वो तोर ससुर का, तोर दई के डौका का पूरा खानदान पट जाही, समझस? अरे गजब रे बाप। देखे बाबा ला इसने अंडू बंडू समझथस रे तेहा। जा, अब तो ससुर के सामने में वो लगा लेबे आज से ना। अब एती देखत रह मैं का करत हूँ। ठीक है, ठीक है, अपन जारी ला। ओम क्रीम ह्रीम चामुंडी छे। अउ भकनन बता। अउ सब बढ़िया, ते ड्यूटी कहाँ चलत हे तो? मोर ड्यूटी है ना, अभी कांकेर में चलत हे। अभी 4-5 दिन के छुट्टी में आए हूँ मैं यहाँ। चल गोड्डू मन ला देख लूँ, नोनी बाबू मन ला देख लूँ, तोरो से मिल लूँ ऐसे कहि के। बाल गोपाल मन सब बने बने हे ना? हाँ, तुहर घर जी? अरे मोरो घर सब बने बने हे गा। हाँ। अउ फूलकुमार? ओकर, काकर घर लगत हस? रामपति, रामपति। अच्छा, रामपति। हाँ, हाँ, मोरे संगवारी रहिस वहू ह तो। हमन सबो झन एके क्लास में पढ़त रहेन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 सब मजा करे हन, एकदम मस्त, हाँ। बस, एदे हमरो खेती किसानी चलत हे भैया, अउ का चलही जी, है नहीं? हाँ, चल, एक नंबर चल, बढ़िया, एक हाँ, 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 अरे, हाँ। का बता? हाँ जी, हाँ। अरे, अबे, टुरा ना साले अब्बड़ उदबरिस हो गे गौ। साले अतका दिन ले याद नहीं करा, अभी याद कहाँ करा था? कैसे करबे, फंस जाथों ना, मोरो ड्यूटी खतरनाक हे। महूँ भुला गे रहेंव का, बता दे कहाँ याद करके नौकरी वगैरह। अउ लइका मन कहाँ हे, तेला बता, बुला ना गा लइका मन ला गा। तोरो लइका मन ला देखे नहीं हों मैं हा। अच्छा, ये है का? अच्छा, भगवान भाई, एक काम करो, यही लड़का से शादी करना है साल। हाँ, हाँ। आपस में अपन बात कर लो भाई, मैं थोड़ा सा अपन पर जुगाड़ पड़े। हाँ, ठीक है, जरूरी है, जरूरी है। का देखत हस बे? का देखत हस बे? साले बटर बटर देखत हे। साले बटर बटर देखत हे। चल पाँव पर, चल पाँव पर। साले हरे। चल पाँव पर, चल पाँव पर, चल पाँव पर, चल पाँव पर। साले बड़े की इज्जत कैसे करथे तो नहीं जानस का रे। साले बड़े की इज्जत कैसे करथे तो नहीं जानस का रे। देखा, चल पाँव पर। ते का देखत हस बे? ते का देखत हस बे? भाग, चल भाग, चल भाग। भाग, चल, चल, भाग। भाग। भाग जा ना। चल भाग दे। नहीं, बोल के मारता करे। भाग, भाग। साले भगवान के दिसला के साले लगा। साले मन बिघ्न बादला। अरे भुला गे रहेंव। प्रणाम। हाँ तो, वो लड़का मैं ही हरंव जो आपके बेटी साथ शादी करे बर तैयार होत हंव। आपके बेटी ला हमेशा से राखों मैं रखूं, अगर बहुत प्यार करूं, हमेशा अपन दिल में जगह दे रहूं, मैं ओला बहुत प्यार करूं, बहुत, बहुत ज्यादा प्यार करूं। अरे बाबा, आप क्या कर रहे हो? अरे बाप इधर। अबे, ते कैसे करत हस? अरे ते एती का करत हस? अरे ते एती का करत हस? मैं ओला पटात हंव ना, मैं ओला पटात हंव ना। कैसे करत हस भाई, कैसे करत हस? अरे आप उनका सब बात बिगड़ रही है, बाप तेरे वजह से। चुप बोला ना, चुप, बिल्कुल चुप बोला ना, चुप, बिल्कुल। चुप बोला, चुप, चुप बोला ना, जरा चुप। ढोंगी साला तू बाबा, ढोंगी है, ढोंगी। का लेबे रे? गुरु गुरु देखत हस। का लेबे रे? गुरु गुरु देखत हस। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे, माटी तेल ही ही हाँ। ओ नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगे तेला कमेंट बॉक्स में बिल्कुल बताओ। अउ अलवा चलो बना दो यार। अउ संगवारी हो, बहुत लंबा बन गे वीडियो ह, अउ स्टार्टिंग में शुरू से कम कॉमेडी लगिस होही, काबर कि एस्टेब्लिश स्टोरी हरे शुरू में, अउ लास्ट में जो मैं दिखाना चाहत रहे ओकर कारण से एस्टेब्लिश करना पड़िस हे, तो अन्यथा मतलब ज्यादा, अउ बस मजा लेके लो यार। अउ संगवारी हो, जेमन चैनल में नया हो, तेमन चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो। अउ बस ऐसने मैं बनाए रहूँ बहुत जल्दी मेरे नया वीडियो के साथ में। होली वीडियो आने वाला है बहुत जल्दी। और आवाज थोड़ा अजीब लागत हे, अभी तुरंत सुत उठ के बात करते कैसे थी। तो बस मैं बना रहा हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।